नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। जगतेर पिता তুমি অনাথের অনাথ, জগতের পিতা তুমি অনাথের অনাথ, প্রভুর প্রভু তুমি মহাপ্রভু জগন্নাথ, প্রভুর প্রভু তুমি মহাপ্রভু জগন্নাথ। নীলাচল निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। জগন্নাথ দেব রথে আসছেন। এখন আমরা জগন্নাথ দেবকে রথে উপস্থাপিত করব, তারপর তার পথ সঞ্চালন শুরু হবে। যিনি ঠাকুরমশাই আছেন বা যার পায়ে জুতো নেই তিনি স্থাপন করুন ঠাকুরকে। ওম শান্তাকারম ভুজঙ্গ শয়নম পদ্মনাভম সুরেশম বিশ্বধারম গগন সবিশম মেঘবর্ণম শুভঙ্গম লক্ষ্মীকান্তম কমল নয়নম যোগী বিদ্যানগম্যম वंदे विष्णु भगवायहारम सर्वलोकैकनाथम। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम जगन्नाथ। बोलो भगवान जगन्नाथ देव की। যেখানে আপনারা জানেন আপনাদের সহযোগিতায় বন্যা দুর্ভিক্ষ মহামারী ভূমিকম্পে শান্তি ঔষধায় শান্তি বনস্পতায় শান্তি বিশ্বদেব শান্তি ব্রহ্ম শান্তি সর্বম শান্তি। जय सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे राम राम हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 हरे
হরে রাম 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 হরে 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 কৃষ্ণ শক্তি অনুভূত হয় এবং জগন্নাথ দেব মনের সকল পাপ দুঃখ কষ্ট লাঘব করে আমাদের মনোবাঞ্ছা পূর্ণ করেন। শ্রী শ্রী জগন্নাথ দেবের কৃপায় ইস্ট কলকাতা টাউনশিপের অধীনে জি সেক্টরের সকলে যেন মিলেমিশে একত্রিতভাবে সুখ ও শান্তিতে বংশ পরম্পরায় বসবাস করতে পারেন, মাথা উঁচু করে গর্বের সঙ্গে। এই প্রসঙ্গে हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे Hare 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 Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Rame Rame Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama Rame Rame Hare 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 Krishna Hare Krishna Hare Rama Ram Hare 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 Rama Rame Rame Hare Hare सबके स्वामी ओम जय जगदीश हरे अपने हाथ उठाओ अपने शरण में ले लो सार कराते ओम जय जगदीश हरे Hare
नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। জগতের পিতা তুমি অনাথের নাথ, জগতের পিতা তুমি অনাথের নাথ। প্রভুর প্রভু তুমি মহাপ্রভু জগন্নাথ, প্রভুর প্রভু তুমি মহাপ্রভু জগন্নাথ। নীলাচল निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। मुरारी केशव दीनबन्धु दया सिन्धु मुरारी केशव पद्मनाभदेव गर्भ श्रीकृष्ण माधव जगत पालनकारी त्रिलोकेर नाथ, जगत पालन प्रभु তুমি মহাপ্রভু জগন্নাথ, প্রভুর প্রভু তুমি মহাপ্রভু জগন্নাথ। নীলাচল নিবাসায় নিত্যায় परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। जय शङ्खगदाधर नीलकलेवर पीतपीताम्बर देहि पदम्। जय शङ्खगदाधर नीलकलेवर पीतपीताम्बर देहि पदम्। जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, बोलो जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, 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 बोलो जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ, जय जगन्नाथ प्रभु